अगर पानी मांगत हे तो झूठ बोलो, बाटल में पानी धर के नहीं आए का? जब बेचे बर आए, धंधा करे बर, कहीं हमर छत्तीसगढ़िया मन कहीं जाता तो हमला कोनो पानी मांगो तो नहीं दे। समस्या के ठेका छत्तीसगढ़िया गरीब परिवार ले हे का? मैं पूछना चाहत हूँ समाज से। और अगर आप नहीं ले हो ठेका तो एकजुट हो जाओ, मुठा कस, करी लट्टू कस बंधा जाओ, तब जाके हमर समस्या हल होही। की जय। खारून दाई की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। और सबसे पहले तो मैं आज के जो 5 दिवसीय हमर पद यात्रा रहिस हे, 1 तारीख से लेके आज हमर महादेव घाट में हमन थिराए हन, हमर मंजिल तक पहुँचन। अभी मंजिल पहुँचे नहीं हन, ये जगह अभी थिराए हन। अभी तो हमर जब तक सपना पूरा नहीं होही, हमर जो मांग ला लेके निकले हन, तब तक हमर मंजिल प्राप्त नहीं होए। और ये छत्तीसगढ़िया सगा समाज ला कहूँ और हमर जो लखमा गांव से, सोमनाथ से जो निकले हन पद यात्रा के लिए, और जहाँ जहाँ हमला गांव में सरपंच, सियान और गांव के दाई दीदी मन ह इतना साथ दीन हे, इतना अच्छा हमर कदम से कदम मिलाइन हे, बहुत बहुत धन्यवाद, आभार। काबर कि खारून दाई के आजादी अनेक हमर महतारी के आजादी। हम अपन महतारी के आजादी बर भरे जेठ के महीना में घाम में रेंगत नानचिक 5 साल के लइका से लेके 80 साल तक के दाई दीदी मन ह हमर संग में चलिन हे। और ये अपन हक अउ अधिकार बर, आप देखत हो राजनीतिक पार्टी जब भीड़ बढ़ाना रहथे तो 5500 दे के बनिहार लानथे, लेकिन आज हमर दाई दीदी मन ऐसे भीड़ लाए हे जो निशुल्क अपन निस्वार्थ भाव से अपन छत्तीसगढ़ महतारी के अचरा ल बचाए बर, खारून दाई ला आजादी करे बर हमर बीच में आए हे। और छत्तीसगढ़िया क्रांति सेना आप मन देखत हो लगातार सोशल मीडिया में ऐसे ऐसे बूता करत हे जहाँ छत्तीसगढ़िया मन के शोषण होवत हे। नकटी गांव से लेके आप हमर रामकुंड में देखत हो, शीतला दाई के अंगना ला तोड़े के कोशिश करिस, वहाँ भी हम छत्तीसगढ़िया क्रांति सेना हमला, हमर परिवार ला वो जगह में पहुँचाइन, भाई बहिनी मन के पुकार ला सुन के और महतारी के आशीर्वाद से आज वहू काम ह रुक गिस और हमर अंगना ला, हमर महतारी के अंगना ला कोई बिगाड़े के कोशिश नहीं करे। अइसने हमर छत्तीसगढ़िया भाई मन बर संदेश देना चाहूँ कि जब तक कोई सुनइया नहीं रहिस हे, तब तक आप शोषण होवत रहो, लेकिन आप मन के बीच में आ गे, लगातार 10 साल से बूता करत हे हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना। छोटे से छोटे, बड़े से बड़े कुछ परेशानी होथे, मोर नवयुवा भाई मन ला कहूँ, बेरोजगार भाई मन ला, हमर बहिनी मन ला कहूँ, जहाँ पर भी आप मन के लिए, आप मन के बीच में कुछ अनहोनी घटना घटत हे, तो तुम्हार सुनइया हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना, एक पुकार पुकारहू, हम दौड़ के चले आबो। स्वच्छता के बात करथे, कई झन अंधभक्त हे, पार्टी हे, लेकिन यही हमन ह खारून नदी में खड़े हन, कतना गंदा हे, मैला हे। कुछ समय पहले यही एक झन हिंदू भाई हे, एकदम सफाई के सोशल मीडिया में वीडियो चलावत रहिस हे, आज वो फरार हे। आज देख सकत हो कतना गंदगी हमर खारून नदी। जल जंगल जमीन के साथ तो हमेशा हमर साथ तो मन अन्याय करत हे, ना हमला शुद्ध हवा मिलत हे, ना ही हमला पानी मिलत हे। और संगे संग हमर देखो नदिया के साथ मन गलत करत हे, खड़ के रेती ला बेचत हे, और खड़ ला रेती ला बेचत हे तो खड़ कमजोर हो जात हे, और नदिया तीर से पानी बोहा के किसान के खेत में जाके बोहात हे, और किसान के जब किसानी करथे धान पान नहीं होय, तो वैसने किसान भाई अगर आत्महत्या करे बर नहीं सोची तो का करे? न सरकार ह किसान के भी नहीं सोचे कि चल भाई एकर इतना सारा नुकसान हो गए कि एला मुआवजा दिए जाए, मुआवजा भी ठीक से नहीं मिले, ओकर मेहनत भी चले जाथे। और हसदेव जंगल ला देखत हो आप, हसदेव जंगल ला काट दिन, आज जेठ के महीना में हमन कैसे हवन, हवा पानी के लिए तरसत हन। जेकर पास एसी हे, कूलर हे, बड़े बड़े नेता मन ह, ओमन तो अपन एसी कूलर में सुतत हे, लेकिन हमर आम जनता, गरीब परिवार कैसे करही? ओकर मन के लिए सोचो, पिए बर पानी नहीं है, शहर में टैंकर मंगाया जाता है, लेकिन गांव के व्यक्ति कहाँ जाही, ग्रामीण कहाँ जाही? तो ये से सब बहुत सारी चीज है, समस्या है, जेला हम गरीब परिवार बर ही आए जाथे। घर टूटे के बारी आथे त छत्तीसगढ़िया मन के ही कब्जा नजर आथे। हाँ। बाहरी परदेसिया मन कतनो करोड़ों के जमीन ला कब्जा करके रखे, तेकर तो घर नहीं टूटे। अब घर टूटे के बारी अतिक्रमण जब होई त होटल वाला छोटे से गुमटी बना रही, तेला तोड़ दी। हम कल आवत रहे हैं, तब हमर बीच में एक झन होटल वाला भाई बहिनी मन रोवत रहिसे कि ले दे के 1000 भर 500 के हमर बिक्री होत रहिस, ओला भी हमला बिना सूचना के हमर होटल ला तोड़ दे गिस। और कोई भी मांग पर होई, छत्तीसगढ़िया भाई मन, शिक्षा कर्मी मन हो, चाहे आंगनबाड़ी वाली बहिनी मन हो, ये मन ही धरना प्रदर्शन करी। कोनो बड़े व्यक्ति मन ला आज तक आप धरना प्रदर्शन करत नहीं देखे हो। तो सारा समस्या के ठेका छत्तीसगढ़िया गरीब परिवार ले हे का? मैं पूछना चाहत हूँ समाज से। और अगर आप नहीं ले हो ठेका तो एकजुट हो जाओ, मुठा कस, करी लट्टू कस बंधा जाओ, तब जाके हमर समस्या समस्या हल होही अउ हमर छत्तीसगढ़िया परिवार में एकता रही। जब हमर बीच में एकता होही, त हमर पास पद अउ पावर अउ पैसा तीनों आही। अउ जे व्यक्ति के पास पद, पावर, पैसा हे, वो कभू ना धरना में बैठे, ना कभू ओकर घर टूटे, ना कभू ओकर जल जंगल जमीन के साथ अन्याय होय। तो छत्तीसगढ़िया सगा समाज ला कहूँ, ये चैनल के माध्यम से आप सुनत हव, युवा पीढ़ी, बेरोजगार भाई मन ला कहूँ, पढ़े लिखे भाई मन ह डिग्री ला ले ले घूमत रथे, लेकिन नौकरी कोन ला मिलथे? परदेसिया के बेटा मन ला। हमर बहिनी मन, आंगनबाड़ी वाली मन ह दिन रात मेहनत करथे, लेकिन ओकर तनखा कतका हे? 10,000 के ही पार। ऐसे कई ऐसे व्यक्ति हे, ऐसे कई भाई बहिनी हे जो परेशानी के जीवन जियत हे, लेकिन ओकर सुनइया कोई नहीं। तो हमन, हमर छत्तीसगढ़िया परिवार हे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना हमर साथ हे, हर बेरा में आप हमर कदम से कदम मिला के चलबो। अउ छत्तीसगढ़िया मन थोड़ा कठोर बनव, भोला भाला मत बनव। थोड़ा से पैसा बर किराया दे देथे ओमन बाहर से आए परदेसिया मन ला। हाँ, ये तो हमर छत्तीसगढ़िया संस्कार हे, काबर कि हमन छत्तीसगढ़ महतारी के मया दुलार पा के हमन दूसरा ले मया बांटे के कोशिश करथन, लेकिन नहीं जानन कि ओमन हमर साथ से अन्याय करी। गैस बनाने वाला बाहर के, चटाई बाहरी बेचने वाला बाहर के, बाल्टी बेचने वाला बाहर के, फल दुकान ठेला लगाने वाला बाहर के, का छत्तीसगढ़िया मन बेचल नहीं सीखे हो का? तुम्हर कर बाल्टी अउ चटाई बेचल नहीं आए का? अब कोनो भी आही हमर गांव में, ओकर पहली ओकर आधार कार्ड देखो, ओकर सूचना थाना में करो और जागरूक हो हर गांव के बहिनी मन, बेटी मन, और थोड़ा से मीठ मीठ बोल के तुमन ला बहला देथे, फुसला देथे, बहलना नहीं है। अगर पानी मांगत हे तो झूठ बोलो, बाटल में पानी धर के नहीं आएस का? जब बेचे बर, धंधा करे बर, का हमर छत्तीसगढ़िया मन कहीं जाथन तो हमन ला कोनो पानी मांगे नहीं दे। ट्रेन में सफर करत तबो एक कन क्वांटम सीट में बैठ जाबो तो हमन ला उठा देथे, उठो, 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 रिजर्वेशन है। अरे रिजर्वेशन में तो ओकर बाप के नाम रेलगाड़ी है, सबो के हमन टिकट कटवा के हन, का रायपुर से बिलासपुर तक नहीं बैठा सके का ओहा? लेकिन वो भावना नहीं है बाहरी में। लेकिन हम छत्तीसगढ़िया मन रिजर्वेशन भी करा रहबो, चार परिवार बैठे रहबो, तब घुस बेटी घुस चल जगह देथन। काबर देथन? हमर अंदर इंसानियत है करके। लेकिन इंसानियत ही हमन ला ले डूबथे, तो कठोर बनो और जागरूक हो, और जागरूक होके अपन हक अधिकार बर लड़े बर सीखो। आप मन के नाम बता दो। मोर नाम है श्रीमती लक्ष्मी नाग। मैं वर्तमान में जोहार छत्तीसगढ़ पार्टी के जिला अध्यक्ष हूँ, शहर जिला के। जोहार छत्तीसगढ़, मैं ऋचा वर्मा, रायपुर शहर जिला उपाध्यक्ष। आजे के बात है कि आज से वो आरती खत्म हो गे, काबर कि ओमन हमर छत्तीसगढ़ महतारी हमर मन के साथ देवत हे, हमर खारून महतारी, हमर भगवान साथ देवत हे, सही साथ देवत हे। वो जेन इहाँ ल कब्जा करे के कोशिश करत रहिस हे, आरती के नाम में सनातन अउ हिंदू विरोधी कि हमन ला बोलत रहिस हे, तेन आज खुद अपन एहे में फरार हे। कृत्य करे, जेन भी काम करे, तेमा फरार हे। तो महतारी के आशीर्वाद हे, हमन अच्छा बूता करे बर निकले हन, अउ महतारी हमर मन के संग देवत हे। ये जो नकटी गांव के मामला अभी सोशल मीडिया और न्यूज में बहुत चलत रहिस हे, का कुछ मामला रहिस, वहू ल बताते हो। वर्तमान के भाजपा सरकार ह या फिर तो ओला मशीन में भरोसा हे, या फिर हमर जनता ऊपर भरोसा हे कि एमन ला 5 साल ले हमन कतको अत्याचार करन, चाहे वो 10,000 स्कूल बंद करे के मामला होवय, चाहे 67 ठन दारू दुकान खोले के मामला होवय, या जमीन कब्जा के मामला होवय, हर जगह छत्तीसगढ़िया मन ला परेशान करत हे, अत्याचार करत हे। तो सरकार ला मैं चेतावत हूँ, आज के ये खारून पद यात्रा ला आप देखे हो, कतका विशाल हे अउ छत्तीसगढ़िया मन अब जाग गे हे। त ये गलती मत रहू कि हमर मशीन के हे जीत जबो या फिर दारू मुर्गा में छत्तीसगढ़िया मन बेचा जही। अब छत्तीसगढ़िया मन जाग गे हे अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना एक बड़का उदीम लेके चलत हे छत्तीसगढ़िया मन ला एक करे के, अउ अगला पंचवर्षी में छत्तीसगढ़िया क्रांति सेना एक मजबूत सरकार बनाही जोहार छत्तीसगढ़ पार्टी के रूप में। छत्तीसगढ़ महतारी की जय, खारून दाई की जय, छत्तीसगढ़ महतारी की जय, जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। धन्यवाद भाई।